दोस्तों, आज आपने बहुत ही एक अच्छी जानकारी और ज्ञान रूपी बात है। तो आ बात है सूर्यवंशी रणबंका राठौड़ श्री जगमाल सिंह जी री बात है सा। तो सभी मित्र ध्यानपूर्वक सुणजो सा। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल में विराजित म्हारा सभी हेताळू मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा और जय माता जी री, जय श्री राम, नूण प्रणाम। तो दोस्तों, जो चैनल माथे नया सदस्य हो, वे चैनल ने सब्सक्राइब करजो सा। और आप हूँ आ खास रिक्वेस्ट है कि वीडियो ने ज्यादा हूँ ज्यादा लाइक और शेयर करजो सा, आपरे दोस्तों तक भी पहुंचावो और इणमें म्हाने भी है जको हेल्प मिल जावे। तो दोस्तों सुणो, अब जगमाल जी मालावत री आ बात। अब मुलेश जी, एक समय री बात है। अच्छा। तो मुलेश जी देखो, पाटण रे पड़गने तेज सिंह जी नाम रा तंवर सिरदार हा। अच्छा। तो मुलेश जी, तेज सिंह जी तंवर बहुत ही शूरवीर आदमी हा। पण हा धाड़ायत, 300 सैनिक आपरे हरदम हाथे रेवता। और तेज सिंह जी आप बड़ी बड़ी जकी मालदार पाल्टियां होती, बाने लूटता और धाड़ो कर परा अर वो धन दौलत रिपिया मोहरां गहणो लावता जको गरीबां रे माई दान कर देता। और जो भी जाचक हा बाने दान दे देवता। और अति गरीब होतो और बीने लड़कियां बड़ी होगी अर के भाई परणावणो सांझो नी है, तो बांरी है जको गरीबां री लड़कियां रा ब्याव करावणा और अच्छा अच्छा काम, कोई तळाव खोदावणा और मतलब सुफल काम रे माई बे पैसो करता, घणो ही धाड़ो हा, पण पैसो मुलेश जी बे दान में ज्यादा काम लेता। अच्छा। अब मुलेश जी धीरे धीरे बातां रा दिन तो बेगा ही जावे। तेज सिंह जी कई बार है जको धाड़ो करन आवता, तो अहमदाबाद रा जका बादशाह महमूद बेग हो, उण महमूद बेग रे जको खास मेन आगे पठान सूबेदार राखियोड़ो हाथी खान नाम हो। अच्छा। तो बिण हाथी खान रे और तेज सिंह जी तंवर रे कई बार आपस रे माई टक्कर हुई और कई बार तलवारां री झाकाझीक बाजी। अच्छा राव जी। अब मुलेश जी देखो, और आ ई एक जोग संजोग री बात वे है। एक बार सौराष्ट्र गुजरात रे मायने अर तेज सिंह जी आपरा 300 सिरदारां ने ले परा और धाड़े माथे गया है। अच्छा। उण टेम रे माई मुलेश जी, अब ए धाड़ो है जको बठूं लूट परा अर अहमदाबाद हूँ कोई थोड़ी घणी दूरी माथे आया, दिन बदगो। अच्छा। उण टेम रे मायने तेज सिंह जी रा 300 सिरदार देखन बोलिया, हुकम, आप है जको हुकम करो। तो अब है जको विश्राम रो टेम होगो, रात पड़गी है। अर अपण कने साधन बीजो हैंग है। अच्छा। तो आज आपां अठे ही रात रो ढालो दे दां, अर सुबह बेगा अठूं आपां रवाने होय जावां। अब मुलेश जी, अठीने बिण हाथी खान जको पठान हो नी, बादशाह रो सूबेदार, वो आपरा चुगल छोड़ियोड़ा के भाई कोई टेम तेज सिंह तंवर अगर जे आपणे आंटे रे माई आ जावे, तो तेज सिंह तंवर ने और बीरा सारा सिरदार है जका हगळा ने आपां मार देवां। अच्छा। अब मुलेश जी देखो, कह नी के आदमी रो एक जोग संजोग दिनमान हुया करे। अब आप उण जगह अहमदाबाद हूँ कोई 5-10 कोस माथे वो ढालो दियो। अठीनूं चुगल जाय परा और हाथी खान ने कह्यो रे, आज थारे मौको आयोड़ो है। आज तेज सिंह तंवर रा 300 सिरदार सहित अठे ढालो दियोड़ो है। और हमें बे रात री समय रे मायने आपरी महफिलां बीजी कर ली और भोजन कर अन हमें आपरा बे सोय गया है। अब जिण टेम रे माई देखो केड़ो कपट करियो है। 1000 सैनिकां री फौज ले परो, अर हाथी खान आधी रात रा है ज्यूं आय परो, अर तेजसी रा सिरदारां माथे, तेजसी रे माथे हमलो बोल दियो है। अब देखो मुलेश जी, के एक रा गुरु दो हुया करे, और एक तो 300 सैनिक अने पाछा 1000 सैनिक, तो इणो फर्क तो पड़े ही है। हाँ सा। अब मुलेश जी, अठीनूं बे एड़ी है जको तलवारां री झाकाझीक बाजण लागी, जको पहली तो बे 300 सैनिक हा जकां ने बे काम ले लिया है। और उण बाद रे मायने आप तेजसी जी तंवर है जका यही उण जगह काम आयगा। अब 300 तो हाथे सैनिक और खुद तेजसी जी तंवर, ए 301 ही जणा हाथी खान री सेना रे हाथूं मारिया गया। इण कारण सूं बे सारा ही अधोगति रे मांय जाता रिया है। अब देखो मुलेश जी, बांरे हाथूं मरिया इण कारण सूं भूत गति रे मायने बे जाता रिया। अब अठीनूं धीरे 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 समाचार पूगा अर तेजसी जी रे खास मेन गढ़ में खबर पहुंची के सा तेजसी जी स्वर्गवासी होगा और बांरा 300 सैनिक हा बे हाथे काम आयगा। उण टेम रे मायने तेजसी रे घरूं ठकराणी सा मन में सोचियो, वाह भाई भगवान, देखो इण बादशाह री आप हुक्म बात करता के सेना घणी है और 300 सैनिक अर कंवर साहब खुद ही काम आयगा, तो म्हारे आ एक ही बाई है। अर हूँ लुगाई रो जमारो, अर अठे हमें म्हारो एकली रो रेवास नी हुवे। इण वास्ते दोस्तों देखो, तेजसी रे घरूं बे सावाली आपरे पीर है जको बच्ची ने लेन जाता रिया है। अब मुलेश जी, बे आपरी बच्ची ने लेन बे तो आपरे पीर जाता रिया। और धीरे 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 समय वदीतमान होतो गया, हुया 2 महीना, हुया 4 महीना, और यूं करता करता साल 1.5 साल होय गई है। अब मुलेश जी उण टाइम रे मायने ए 300 तो सैनिक और तेजसी जी खुद, ए 301 जणा ही अधोगति रे मांय भूत बणियोड़ा, अर बिणा आपरी नगरी रे च्यारूं मेर फिरे है। अब मुलेश जी बे 300 सैनिक हाँ सा। और तेजसी जी खुद सारा ही बे भूत गति रे मांय गियोड़ा। और आपरी नगरी रे मांय एन मेन गढ़ रे मांय आवे, रात मध्यान्ह आधी रात आवे। उण टेम रे मायने ए घुड़सवार हगळा ई आवे, घोड़ां रा पोड़ बाजे। हाँ सा। अब ए सारा ही आय परा, अर उण जागा गढ़ रे न चौक रे मायने बे सैनिक है जको भूत बणियोड़ा एकदम बढ़िया बिचायतां करे। हाँ सा। और बिचायतां कर, अर आपरी उठे बैठक जमाय लेवे है। अब मुलेश जी, इण तरीके हूँ बे रोजीना ही बठारो बो वातावरण। तो नेड़ा नेड़ा एरिया रे मायने ठा पड़ी के भाई तेजसी जी तंवर और बांरा 300 सैनिक अर हाथी खान री सेना रे हाथूं धोखे हूँ है जको मारीजगा। हाँ सा। इण कारण सूं बे अधोगति में गियोड़ा है। तो नेड़ा नेड़ा एरिया रा लोग है जको बिण गढ़ूं है जको डरण लाग गया है। अब मुलेश जी देखो, समय समय पर होता है समय समय की बात, एक समय पर दिन बड़ा अर एक समय पर रात। हाँ सा। तो मुलेश जी, अब अठीनूं तो बांरो 301 ही जणा रो समय अच्छो आयो। हाँ सा। और अठीनूं बहुत ही है के माळा फेरणिया तपेसरी बाबो। हाँ सा। और जोगेश्वर महाराज है जको एन तो दिन रो बदाण, अर तेजसी रे गांव है जको पहुंच गया है। अब मुलेश जी दिन रो बदाणो, अर आप मन में विचार करियो रे भाई, ओ मोटो गढ़ दिखे है, अर इण जागा अपण तो रात विश्राम रहणो है, अर सुबह दिन ऊगी जणा आपां अठूं रवाने होय जावां। अब मुलेश जी, स्वामी बाबो तो आपरा झोली कमंडल लियोड़ा, अर बारलो किवाड़ गढ़ रो पोळ रो खुलो देखियो, अर आप तो सीधा ईज उण चौक रे मायने बीचों बीच पहुंच गया है। अब चौक रे मांय जाय आपरो है जको सामान बीजो मेल दियो है। अर बे तो तपेश्वर बाबा हा। तूंबे रे मांय जळ हो जकनूं बढ़िया हाथ मुंडा धोई परा। हाँ सा। और आपरे माळा रो आसण लगान बैठ गया है। ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, आपरी माळा फेरे। तो बहुत ही पांचवान और तपेश्वरी बाबो हा, बे तो भगवान रूपी हा। हाँ सा। अब मुलेश जी, अठीनूं है न मध्यान्ह आधी रात आई, बाबे मन में विचार करियो रे, अठे तो कोई मानखो दीहे ही नी। अर ओ तो मोटो गढ़ ठिकाणो है, तो अठे कोई सिरदार लोग तो मने नजर ही आया कोई नी। अब मध्यान्ह आधी रात हुई, अर अठीनूं तेजसी जी तंवर तो हाथी रे होदे आवे है। और बांरा 300 ही सैनिक घोड़ा माथे सवार हुयोड़ा, हाथां में पांचूं शस्त्र लियोड़ा। अच्छा। अर पड़गड़ा पड़गड़ा घोड़ा है जको है ज्यूं पोळ रे मांय बड़ गया है। अब बां घोड़ां ने आवता देखिया न बाबो थोड़ा आगे चौगना हुया। या रा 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 रा, भाईड़ा इत्ता घोड़ा न इत्ता घुड़सवार कठूं आया? हाँ सा। अब मुलेश जी उण टेम रे मायने ए तो आपरा सीधा फटाफट है जको है न गढ़ रे आगे जाई परा। अर तेजसी रा जका बे सैनिक हा, बे भूत बणियोड़ा, बे सारा ही है जको बे मंछिया रूपी, बा तो भूतां री एक माया ही अलग हुवे। हाँ सा। अब वे तेजसी रा सारा ही सिरदार बढ़िया जाजमां री बिछायतां कर परी, अर कानी कानी आपरा विराजमान होय गया है। अब अठीनूं सिरदार लोगां रे, अर बा तो बस भूतावळी ही, अर आपस रे मायने बे मद रा प्याला है जको आपरी मनवारां चले है, अर कोई हथायां करे है। उण टेम रे मायने हामी एकदम गिद्ध रे माथे बिराजिया तेजसी तंवर। हाँ सा। और तेजसी जी री नजर बां महाराज सामी बाबे माथे पड़ गई है। अब मुलेश जी बाबे जी ने देखिया और तेजसी जी आप बठूं खड़ा होई परा। क्यों? किता ई वे तो भूत हुया तो कांई वे, छत्रपति हा। अब आप आई परा न हरिओम बाबजी प्रणाम, पगे लागा। अर गुरु महाराज देखन बोलिया, ओ खुश रहो, खुश रहो, खुश रहो ठाकरां, खुश रहो। अब उण टेम रे मायने अर तेजसी जी मन में जाणियो रे कांई ठा, बाबो जी ने एकदम सीधी बात केवां तो मन रे मांय कांई ठा शंको आ जा, अर घबराहट हो जावे, कांई ठा डर ही जावे, आपां ने तो पहली बार मिलिया। अब मुलेश जी, आप तेजसी जी खुद ही है जको बोलिया है। अच्छा। ए बाबो जी, आपरे इण जागा तेजसी जी तंवर रो नाम सुणियोड़ो? अरे बाबो जी देखन बोलिया, सिरदारां, बांरो नाम कुण नी जाणे? अरे पूरी दुनिया इण एरिया रा सब लोग बांने पिछाणे। अच्छा। तो तेजसी तंवर बड़ा धाड़ायत होता, अर बड़ा सूरवीर हा, पण धाड़ो करन लावता नी। तो वो जितो धन होतो, वो सारो ही धन है जको दान रे मांय दे देता। अरे बांरी तो आप सिरदारां कांई बात करो, साल 1.5 साल हुई है, आप तो देवलोक होगा तेजसी तो। और तेजसी जी री है जको जाण पहचान कई बार मने मिलियोड़ा है। अब देखो मुलेश जी, उण टेम रे मायने तेजसी जी भूत बणियोड़ा देखन बोलिया, हे गुरुदेव, आप म्हारूं है जको कोई बात रो शंको डर मत राखजो। अच्छा। वो तेजसी तंवर के जको मैं ही हूँ। अच्छा। अब मुलेश जी, उण टेम में तेजसी जी देखन बोलिया, हे गुरु महाराज, आपरा दर्शन होगा। अर भंगवे ने आदेश है। और वो तेजसी तंवर मैं ही हूँ। अर आप म्हारी सेना हूँ, म्हारूं कोई मन में है जको आप विचार मत लाजो। अच्छा। अरे तेजसी जी, तो आप तो काफी समय पहले है जको देवलोक होगा। उण टेम रे मांय तेजसी जी हाथ जोड़न देखन बोलिया, हे गुरु महाराज, आपने म्हारा बारी बार प्रणाम है। और गुरु महाराज, हाथी खान री सेना अर रात री समय धोखे हूँ आई परा न म्हारे माथे हमलो करियो हो। जणा म्हारा 300 तो सैनिक अर मैं खुद तेजसी तंवर, म्हे सारा ही है जको बिण सेना रे हाथूं काम आय गया। तो अब गुरु महाराज आपरा दर्शन होगा, अर एक जे म्हारो आप काम कर दो, तो मैं इण अधोगति हूं छूट जाऊं। उण टाइम रे मायने मुलेश जी, तेजसी जी देखन बोलिया, ए जका हामी सब विराजमान हुयोड़ा है, ए म्हारा 300 ही सैनिक है। हाँ सा। और म्हारो एक संदेश है, तो वो संदेश है जको जे गांव मेवा गांवां रे मायने अर जगमाल सिंह जी राठौड़ रे कने पहुंचाई दो, तो मैं है जको आपरो एहसान कदे भूलां कोय नी। तो देखो मुलेश जी, कवि कांई कया करे है, भारत इण देश रे मायने और राखियो मरुधर रो मोड़। सूर्यवंशी राठौड़ कहीजे रणबंका राठौड़। उण टाइम में तेजसी जी देखन बोलिया, ए गुरु महाराज, म्हारे मैं जको अठी अठी कोई के नहीं खने बात सुणी, क्यों मैं तो भूत गति में रहगा। पण एड़ी म्हारे कानां सुणियोड़ी है के जको अधोगति में गियोड़ा वे है, अर बिणी कन्या खुद री बेटी बिणी है जको रीति रिवाज हूं चंवरी मांड, अर बिणो ब्याव करे, अर वो खुद आपरे हाथूं है जको कन्यादान करे, अर बेटी रे हामी है जको चंवरियां रे मांई खने बैठ परो न पिता उणे सिर माथे हाथ रख न आशीर्वाद देवे। तो म्हारे हाथूं जे म्हारे बाईसा रो ब्याव हो जावे, तो मैं इण गति हूं छूट जावां। तो इण मारवाड़ मरुधर देश एरिया रे मायने और जगमाल सिंह जी मालावत जैड़ो सूरवीर छतरी नेड़ो नेड़ो ही कोई है कोय नी। अब उण टेम रे मायने अर देखन बोलिया, बाबूजी, आप कोई बात रो मन रे मांय डर मत लाजो। अर आराम हूं आप अठे जको सुख वरण करो। अर म्हारा जको खाणा पीणा है, मैं तो भूत गति में हां। ए खाणा पीणा आपरे काम रा है कोय नी। आप आराम हूं एकदम बढ़िया सुख वरण करो। अर म्हारो आपने हाथ जोड़न कहणो है, ओ संदेश जगमाल सिंह जी मालावत ने कह देजो के सा तेजसी जी तंवर अधोगति में गियोड़ा है और बांरी लड़की ने जे आप परणीजो, अर तेजसी जी कन्यादान देवे। अर बाई रो है जको ब्याव होता ही हथले बड़ो करता ही है जको तेजसी जी है जको आपरी अधोगति हूं छूट जाई। ओ काम सिर्फ जगमाल सिंह जी कर सके। अब मुलेश जी, तेजसी जी कह्यो, हे गुरु महाराज, हमें तो आप आराम करो, अर सुबह टेम माथे भीर हो जाजो। अर ओ म्हारो संदेश गुरु महाराज, आप तो भगवान रूपी हो, अर ओ है जको जगमाल जी रे कने पहुंचाय देजो। अब उण टेम रे मायने इतो कह अर गुरु महाराज वचन कर लिया। गुरु महाराज कह्यो, थारो ओ संदेश अर मैं महुआ गांव रे मायने जाय ओ पहुंचाई द्यूं। अब उण टेम रे मायने मुलेश जी गुरु महाराज माला बेजी फेर परा अर देखियो 2 घंटा सुख वरण करां। अब आप है जको बढ़िया चादर बिछाई परी अर थोड़ी देर है जको आराम करने लागा है। गुरु महाराज ने नींद आई ने उण टेम रे मायने तेजसी जी आपरे भूतां ने कह्यो, रे भाई चार जणा यूं करो, फटाफट पवन रे साथे बाबे जी ने एड़ा अठूं ऊंचावणा जको हलको ही नी आणो चाहिए। और बाबे जी ने सीधा ही महुए गांव रे गोरवे लिजान भखावटे री टेम छोड़ देजो। अब उण टेम रे मायने अर ज्यूं नींद में सूता हा, जिवीज सीधा ही है जको तेजसी जी रा बे चार भूत ले जाई परान एन महुए गांव रे गोरवे बाबे जी ने उठे एक दरखत हो, बिण दरखत रे एन पेड़ रे कने ज्यूं सूता जिवीं लिजान बठे उतार दिया है। अब उण टेम रे मायने अठीनूं पो फाटी पगड़ो भयो, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा दो चिड़िया ने चूण। अर मुलेश जी सुबेरी भगवान री टेम हुई है। अर उण टेम रे मायले कानी बाबो जी सामी बाबे री है ज्यूं ज्यूं बा आंख खुली है। अर आंख खुलता ही आपने केवूं मुलेश जी, अरे सामी बाबो एकदम है जको आंख्यां मसळन अठी अठी झांकियो। अर असंधो गांव, असंधा रूंखड़ा दिखिया है। अर उण टाइम में मुलेश जी, ए पाड़ोस रे मायने कोई मारग मारग गांव रा लोग बेवण लागा है। अर स्वामी जी महाराज कह्यो, रे भाई, ए गांव रा रूंखड़ा ऐंदा ऐंदा लागे, अर ओ किसो गांव है रे भाई? उण टेम रे माई रस्ते बैठोड़ा देखन बोलिया, हे गुरु महाराज, ओ मेवा नगर गांव है, ओ मेवा गांव है, हैं? के ओ मेवा गांव है। अर उण टेम में मुलेश जी, अरे महाराज मन में विचार करियो रे, आपां तेजसी जी तंवर रे, और न गढ़ में बठे है जको चौक रे माई सूता हा, अर मऊआ गांव रे माई आयगा, तो वाके रे मायने और तेजसी जी रे मायने कोई करामात तो कम है कोई नी। अब मुलेश जी उण टेम रे मायने गुरु महाराज ने विश्वास हुयो के भाई म्हाने जको रात री टेम रे मायने और भूतां री शक्ति हूँ और 50 कोस मने दूर पुगाई दियो है। अब स्वामी जी महाराज आपरा उठूं झोली झंडा ले परा और सीधा ही है जको रावळ मालदे जी रे रावळे पधार गया है। अब पूछ्यो रे भाई, अर जगमाल सिंह जी आप मने कठे मिलेला? उण टेम में कई ऊभा कह्यो, साहब, ओ हामी कोट गढ़ दिखे है, उण जगह गुरु महाराज आप पधारो, अर उठे आपने जगमाल सिंह जी रणबंका राठौड़ साहब मिल जाई। अब स्वामी जी महाराज ने आवता देखिया, अरे न पोळ रे आगे पहुंचिया है। उण टेम रे मायने खुद जगमाल सिंह जी है जको आया, हामी भंगवे ने आदेश है और छत्रपति समझदार हा। अर आई परान गुरु महाराज प्रणाम करिया है। अर गुरु महाराज ने बढ़िया पोळ रे मायने हकरो बढ़िया एक पासे आसण लगाय दियो है। अब आसण लगाई अर गुरु महाराज ने बैठाई दिया है। अर गुरु महाराज ने बढ़िया है जको सेवा पाणी करण लागा है। अच्छा। अर गुरु महाराज ने देखन बोलिया, बाबजी, आप है जको थाकोड़ा हो, अर मुसाफरी रे हिसाब हूँ, तो आप है जको बढ़िया नावा धोवी कर लो। अर उण बाद रे मायने भोजन कर, अर आप है जो पोळ रे माय आराम कर लेवो। अब मुलेश जी, उण टेम रे मायने गुरु महाराज देखन बोलिया, रे भाई, अर मने जको पर्सनल जगमाल सिंह जी हूँ बात करणी है, और इण बात रो किणी दूजे कान ठा नी पड़नो जोईजे। अर आ कोई गुप्त बात है, जको जगमाल सिंह जी हूँ मने थे मिलाय देवो। उण टेम में जगमाल सिंह जी देखन बोलिया, हे गुरु महाराज, अर वो जगमाल के जको जगमाल मालावत मैं हूँ। हैं? के रे बाबजी, वो जगमाल मालावत केवे जको मैं हूँ, अर आप फुरमाओ, आपरी काई है जको सेवा करां। अब उण टेम रे माई मुलेश जी गुरु महाराज देखन बोलिया, ए जगमाल सिंह जी, भले कोई दूजो आदमी हुणनो नी चाहिए, और मैं आपने एक संदेशो देवने आयो। उण टेम में गुरु महाराज देखन बोलिया, ए जगमाल सिंह जी, आपरी मैं शोभा सुणी के वाकई में ही आप वीर छत्री हो और बहुत ही समझदार और बहुत ही थे बलवान हो। तो हुकम, आपरे तेजसी तंवर नांव सुणियोड़ो? कह्यो, हाँ सा, ओ तो नांव म्हाने हेंदो लागे। अर तेजसी जी तंवर रो तो नांव म्हारे सुणियोड़ो। अर बे तो है जको बहुत ही बड़ा धाड़ायत न बड़ा वीर छत्री हा। अच्छा। तो बाबूजी, तेजसी जी ने तो काफी समय हुयो है, अर आप तो है जको बे तेजसी जी तो देवलोक होय गया है। गुरु महाराज स्वामी जी देखन बोलिया, ओ जगमाल जी, तेजसी जी काई है के हाथी खान री 1000 सैनिकां री सेना हमलो बोलियो तो 300 तो बांरा हा सैनिक और आप खुद तेज सिंह जी तंवर, ए 301 जणा ही उण जगह काम आय गया है। तो बांरे हाथूं मरिया, इण कारण सूं बे सारा ही है जको भूत गति रे मायने जाता रिया। अर अब बांरी अधोगति हुयोड़ी न बे भटकता फिरे। अच्छा। तो जगमाल सिंह जी आपरी शोभा सुणी, अर ओ म्हारे हाथे संदेश भेजियो है के जे जगमाल सिंह जी म्हारी गति कर सके तो कर सके, बाकी दूजो इण दुनिया में मने कोई दिखे कोई नहीं। उण टाइम में जगमाल सिंह जी कह्यो, बावजी फरमाओ, और मैं कांई सेवा कर सकूं? ए जगमाल सिंह जी, आप इणी जागा हूं विचार कर परो, अर सीधा ही पाटण तेजसिंह जी रे नगर पहुंच जाओ। और तेजसिंह जी रे नगर पहुंचता ही उठे थाने बे तेजसिंह जी है जको मिल जाई। अर उण जागा मिलता ही है जको आप तेजसिंह जी री जको लड़की है, तो बांरे घरूं ठकराणी सा है जको आपरे पीर लेगा। बठूं बिण बाई ने लाई और बा आपरे साथ रे मायने तेजसिंह जी री लड़की रो ब्याव करेला। और उण टाइम में तेजसिंह जी तंवर है जको आपरे हाथूं कन्यादान देई। अर आप है जको तेजसिंह जी रा जवाई बणो, तो है जको कन्यादान देता ही तेजसिंह जी रो वो अधोगति रो जीव है जको छूट जाई। अब उण टाइम रे मायने, अर देखो मुलेश जी। हाँ सा। अब तेजसिंह जी रो वो संदेश हुणावतां ही जगमाल सिंह जी बहुत ही छतरी वीर हा। अर आरा एकदम बे शरीर माथूं रूं खड़ा हुया। ओ हो हो, वाह रे भगवान, देखो थे। अर केड़ो सूरवीर आदमी हो, अर कांई है जको बिण मांई बिख पड़ गियो है। तो जगमाल सिंह जी, आ बात दूजा ने तो कहवे जैड़ी है कोनी। अर आप अठूं आपरा सज धज अर शस्त्र पाती ले अर बढ़िया घुड़सवार होई परा। अन आप तेजसिंह जी रे है जको उठे गढ़ रे मांई पहुंच जावो। अब आ बात कहता ही मुलेश जी, जगमाल जी रे मन में जची रे, और म्हारे जावणा हूं, अर मैं इतो को उपकार करूं, अर इणूं तेजसिंह जी री गति और 1200-300 सैनिक है बांरी गति हो जाई, तो ओ तो बहुत ही बड़ो उपकार रो काम है। अर ओ तो बहुत ही एक अच्छो धर्म रो काम है। तो मने ओ काम करता मन में शंको आवे कोई नी। अब उण टाइम रे मायने गुरु महाराज तो एक दो दिन रुकिया है, अर बढ़िया गुरु महाराज री सेवा करी। अर गुरु महाराज भीर होता होळे एक इशारो दियो, ए जगमाल जी, और म्हारी तरफ सूं आपने ओ आशीर्वाद है, अर आप है जको उठे तेजसिंह जी रे जावजो, उण बात रे मांई फर्क राखजो मती। अर बिण जागा जाय, अर थे बांरी है जको अधोगति छोड़ाय देजो। अब मुलेश जी आपने कहूं, अर चार एक दिन आडा पड़िया ने एक दिन सुबह बेगा है जको बका उठे। अर आपरे बढ़िया करसलिए घोड़े ने सिणगार परो, अर पांचू शस्त्र लेन जगमाल सिंह जी छत्रपति उठूं रवाने होय गया है। अब जगमाल सिंह जी है ना दिन रो बदान अंधारो पड़ियो, अर तेजसिंह जी रे गढ़ में पूगा है। अर अठीनू आप जाय परा, अर बढ़िया आपरो है जको हाथे गायो न बीजो आसण हो जको दरी बीजी बिछाई परी। अर आप जगमाल सिंह जी उठे विराजमान होय गया है। अब उण टेम रे मायने मुलेश जी, अठीनू बा भूतां री टेम हुई, अर हाथी रे ऊपर बैठा, हाथी रे होदे तेजसिंह जी है जको सीधा ही पोळ रे मांय एंटर होय गया है। ए लारे 300 ही घोड़ां रा पोड़ बाजे पड़गड़ा पड़गड़ा, सारी सेना ही जको कोट रे मांय आय गई है। अब उण टेम में मुलेश जी, ए जगमाल सिंह जी बांरे हामी झांकियो, अर खने लियोड़ी पछे बढ़िया सिरोही री तलवार। और माने जगमाल सिंह जी ने भूत प्रेत यक्ष गंधर्व किणो डर तो लागतो ही कोई नी। अब उण टेम रे मांय तेजसिंह जी हामी झांकियो, अर आपरा सैनिकां ने बात करी रे, मैं गुरु महाराज ने अरदास करी, अर मने विचार लागे के सकल सूरत और डील री निसरणी देख आऊं, म्हारे हिसाब हूं ए जगमाल सिंह जी मालवत है। अर ए इण जागा उपकार करने आया है, अर अपणी है जको अधोगति छोड़ाय देई। अब मुलेश जी उण टेम रे मायने आप तेजसिंह जी आन जय श्री माता जी री अर रामा सामा करिया है। और देखन बोलिया के आप? के मैं महुआ गांव रो जगमाल सिंह मालावत हूँ। ओ हो हो हो, पधारो कंवर साहब, पधारो कंवर साहब, पधारो कंवर साहब। और धन्यवाद है आपरे माता पिता ने। और वाह भाई सूरवीर, वाह रे सूरवीर, वाह भाई जगमाल सिंह जी, आप एकला नर अर इण जगह पधारिया हो, आप तो मन में शंको ही लाया कोई नी। और उण टेम में जगमाल सिंह जी कह्यो, बोलो तेजसी जी, अर आप है जको म्हारे संदेश भेजियो इणरो कारण? उण टेम में तेजसी जी कह्यो, ए जगमाल सिंह जी, हाथ जोड़न आपने कहणो है, मैं राजी मन ऊं म्हारी कन्या है जको आपरे साथ रे मायने परणाऊं। अर मैं कन्यादान देई परो, अर इण अधोगति हूं छूट जाऊं। अर आपरो भो भो ही भगवान भलो करी। अर म्हारे ऊपर आपरो बहुत ही कई सात जन्म तक रो यो एहसान है। उण टेम में जगमाल सिंह जी कह्यो, अठे कठे तो आपरे कंवरी है, अर कठे कांई ब्याव है, ए कांई बातां है? उण टेम में तेजसी जी देखन बोलिया, कंवर साहब, आप है जको थोड़ी देर आराम करो, अर जिते हमार में घड़ी दो घड़ी रे मायने ब्याव री तैयारियां कराई है देवां। अब उण टेम रे मांई मुलेश जी आपरा भूतां ने है जको हुक्म दियो कि अब सीधा अठूं म्हारे सासरे जाओ। अर उठे माळिये रे मायने म्हारे बाईसा है जको पिलंग माथे सूता है। तो बाने ढोलिये हमेत ही चार जणा जावो, जको हलको ही मती लागण देजो, अर सीधा बाईसा ने है जको थे अठे लेन आए जावो। तो देखो, बा तो एक भूतां री माया ही, बाने कांई टेम लागे है। अर मिनटां रा काम सेकंडां में करे। अच्छा। अब मुलेश जी चार बे बांरा भूत गया, जाय परा नींद में सूता बाईसा। अर बाईसा ने लान बठे हाजर कर दिया है। अर अठीने आपरी सारी भूतावली ने हुक्म दियो, अर आपरा 300 सैनिक भूत, अर कई भूतणियां ही, बे पाछे है जको कोई तो चंवरियां मांडे है। अच्छा। अर कोई गीत है जको गावणा हरू कर दिया है। अब पूरी तरह ब्याव री एकदम तैयारियां करी। अर अठीनूं बाईसा है जको कानड़ा फड़फड़ान उठिया, देखे, आ रा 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 रा, मैं अठे कीकर तो आई हूँ, अर कुण मने अठे लेन आयो है? उण टेम रे मायने आप है जको हामी झांकियो पिताजी रे, क्यों रात रो समय हो, पहली लाइटां, ट्यूबलाइटां है तो होता कोनी। अर बाईसा रे एकदम आंख रे मांई आंसू आया, हे भगवान, आज कितो टाइम होयो है। अर म्हारा बाबोसा तो कदे ही देवलोक होया, अर आज म्हारे हामी ऊभा ऊभा बोले है। ओ तो एक कोई भगवान रो चमत्कार होय गयो है। अब उण टेम रे मांई बाईसा आय अर पिताश्री हूँ प्रणाम करिया। अर तेजसी जी देखन बोलिया, बेटा, अर मैं जको अधोगति में गियोड़ा हां, तो म्हारे हाथूं बेटा कन्यादान देऊं और थारो ब्याव मैं जगमाल सिंह जी रे हाथे करूं, तो कन्यादान देवतां ई है जको मैं भूत गति हूँ छूट जाऊं। अब बाई जी कई दूर तक अणेसो करियो, हे भगवान, मैं म्हारे बाबोसा रे एक ही लड़की, अर म्हारे बाबोसा देवलोक होगा, अर म्हारा बाबू है तो बहुत ही दुखी होयोड़ा के हे भगवान देखो, अर म्हारी इण अवस्था रे मायने ही है जको भगवान सुहाग छीन लियो। तो सजनों, दुख तो हुवे ही है, ओ एक पति पत्नी रो जोड़ो हुया करे मुलेश जी। अच्छा। अब उण टेम रे मायने अठीनूं ब्याव री तैयारियां हुई है और जगमाल सिंह जी ने बढ़िया दूल्हो राजकुमार बणाई परा अर चंवरियां रे मांय बैठाय दिया है। अब भूतां रे रीति रिवाज हूँ फटाफट जगमाल सिंह जी रो है जको बाईसा रे साथ रे मायने ब्याव कर दियो तेज सिंह जी री लड़की रे साथ में। अब परणापण हूँ अर उण टेम रे मायने तेज सिंह जी कह्यो, ए रणबंका राठौड़ कंवर साहब, जगमाल सिंह जी मालावत साहब। अच्छा। हमें हुकम, आप है जको म्हारे जवाई राजा हो, अर आप जो भी मांगो ज्यूं मैं आपने है जको भेंट कर देऊं। उण टेम रे मांई जगमाल सिंह जी देखन बोलिया, ए तेज सिंह जी, म्हारे तो और तो जोगमाया री कृपा है, कोई बात री कमी है कोनी। आपरो और भगवान रो आशीर्वाद जोईजे है। और आप है जको ओ कांई तरीके हूँ ब्याव करियो। अर मने तो इण बात री कोई समझ में बैठी कोई नी। अब उण टेम रे मायने देखो मुलेश जी, वो कन्यादान रे मायने अर कह्यो नी, मांगो जण के भगवान रे दियोड़ो सब कुछ है। अर म्हारे उठे ठिकाणा में धन दौलत हाथी घोड़ा री तो कोई कमी है कोनी। आप है जको कठे आ नी हो जावे के थे ही भूत हो, अर म्हारे साथ रे मायने कोई भूतणी परणाय देवी है। उण टाइम में तेज सिंह जी कह्यो, ए कंवर साहब, आ म्हारे एक ही लड़की है और म्हारे सासरे आपरे ननियाल होती, अर मैं इने है जको म्हारा सैनिकां रे साथे मंगाई दी, और हमें है जको मैं म्हारी इण भूत गति हूँ छूट जाऊं, अर आपरो म्हारे ऊपर सात जन्म तक रो एहसान होय गयो है। अब उण टाइम रे मायने अर जगमाल सिंह जी कह्यो, बोलो, कीं न कीं तो म्हारे कनूं थे मांगो, क्यों म्हारा अब थे जवाई राजा कंवर साहब हो। हाँ सा। उण टाइम रे मायने जगमाल सिंह जी कह्यो, ए ठाकुर साहब, और तो मैं आपरे कनूं कांई मांगूं? अर आप इण गति रे मायने हो, आपरो हमें मोक्ष हो जाई। मैं हां सिरदारां रा कंवर। हाँ सा। तो देखो, राजकाज वास्ते और बे ताई म्हारे किणोई है जको झगड़ो होय जावे। अर अठीने ए देख लो, जिता भी बादशाह है जका अनीता ही करे और अनीति रो राज है, ए बेता ही हमलो कर देवे। तो कई बार है जको काफी सेना है जको काम आय जावे। तो आप बढ़िया युद्ध रे मांई लड़ाई झगड़े में म्हारी कोई तरीके हूँ मदद कर सको तो मने आप वचन दे देवो। अब उण टाइम रे मांई मुलेश जी, ए तेज सिंह जी आपरा 300 सैनिकां ने बुलाई परा। अर देखन बोलिया, रे भाई, अर सूर्य नारायण और गंगा माई री साख है, और जगमाल सिंह जी मालावत ने आपां 301 ही सदस्य है जको वचन देवां के कदे भी जगमाल सिंह जी रे युद्ध री जरूरत पड़गी, अर कोई अबखी पड़गी, तो उण जागा थे म्हारी पूरी सेना जाइन गुप्त दुश्मणां हूँ लड़ परा, अर दुश्मणां ने खत्म कर देजो। अब मुलेश जी उण जागा बे वचन दे परा, अर सोगन सपाटो होयो। उण टाइम रे मांई तेज सिंह जी देखन बोलिया, कंवर साहब जगमाल सिंह जी, अर देखन बोलिया, हां सा फुरमाओ। तो थारे कोई जागा म्हारी जरूरत पड़ जावे, युद्ध लड़ाई झगड़ा रे मायने कठे अबखी में। हाँ सा। तो आप तीन तो ताली बजाणी, एक, दो, ए तीन। और उण टाइम रे मायने एक ही आवाज लगाणी तीन बार आपने, के तेज सिंह रा सिरदारां बेगा आवो, तेज सिंह तंवर रा सिरदारां बेगा आवो, तेज सिंह तंवर रा सिरदारां बेगा आवो। इण प्रकार तीन ही ताली देणी और आ तीन ही आवाज देवतां ही म्हारी सेना सहित है जको मैं बठे हाजर होय जावां। अर आपरो कोई बाल ही बांको कर सके कोई नी। अब मुलेश जी वचन दिया, अर उण टाइम रे मांई रात रो समय हो। ए माळिये रे मायने जो कंवर साहब चढ़िया न लारे कंवराणी सा, तो कितोई वे तो बहुत ही लाज आली ही। ओ एक हाथ रो घूंघट काढ़ियोड़ो। अर जगमाल सिंह जी मन में जाणियो रे कांई ठा तेज सिंह जी भूत है। अर मने आ कठे भूतणी नी परणाई दी। तो मुलेश जी कह्या करे के भाई भूत रे पग है जको उल्टा वे, पंजा लारे वे, एड़ी धकी ने हुणियोड़ी है सा, पक्की तो मैं नी कह सकूं। अच्छा। और जगमाल सिंह जी पील जोत रे चांदणे हूँ देखिया भाईड़ा पग तो हावा है। उण टाइम में आप देखन बोलिया के देखो आप है जको म्हारी अर्धांगनी बणिया हो और आपरे पिताजी वाले ज्यूं आप ही कोई भूतनी तो नी हो। इतो केवतां ही एकदम कंवराणी देखने बोलिया, ए कंवर साहब, अर आप तो बहुत ही रणबंका राठौड़ सूरवीर आदमी हो। ए म्हारे नानेणा हूँ ढोलिया हमेत म्हारा पिताश्री है जको आपरा भूतां रे साथे मने लेन आया। अच्छा। और मैं मानखो हूँ और मैं कोई भूतनी पलीतनी हूँ कोई नहीं। अब उण टाइम रे मांई जगमाल सिंह जी, ए जको दिन उगो न परा बठूं सीधा ही कंवराणी सा ने ले, अर महुआ गांव में पहुंच गया है। अब अठीनूं गढ़ में पतो लागो, अर के कंवर साहब है जको ब्याव करन पधारिया है। अब अठीनूं बाजागर ने कह्यो, बाजागर ढोल अन थाली बजावे, सखियां गीत मंगल गावे है। अर पूजा रो थाळ लाई परा अर जगमाल सिंह जी ने बीनणी सा ने बढ़िया अच्छी तरह बधाई दिया है। अब आने बधाई परा अर मांई गढ़ में लिया है। अर धीरे धीरे बातां रा दिन तो बेगा ही जावे दोस्तों। अब कुछ समय व्यतीतमान हुयो तो अठीनूं बादशाह महमूद बेग और बांरो जको मेन सूबेदार हाथी खान ने कह्योड़ो हो के कोई दिन एड़ो मौको राखणो है और तेजसी तंवर ने तो आपां रस्ते हूं हटाई दिया। हमें इण जगमाल सिंह मालावत जे कणई आपणे आंटे में आ जावे तो है जको आपणा चुगल छोड़ दो, पतो राखणो हरदम अर जासूसी करता रहणो। जिण दिन जगमाल सिंह आपणे आंटे में आयगा तो उण बाद में दूजोड़ियां ने तो आपां धारां कोई है। अब अठीनूं देखो, समय तो के सबरो आ जाया करे है। अब दोस्तों, काफी समय होगो ब्याव हुया ने। और एक दिन जगमाल सिंह जी आपरा सारा सैनिक और सारा ही शस्त्र पाती ले परा न घुड़सवार होई परा और भीकमपुर भाटियां रे कने बेर लावणे वास्ते रवाने होय गया है। ए भीकमपुर झगड़ो करने वास्ते जावे। अर अठीने बे चुगल स्त्रियां रे भेष रे मांयने वो हाथी खान आपरा चुगल छोड़िया हा महुआ गांव में। हाँ सा। अब बे चुगलिया हाथों हाथ नगर हूं बारे जाई परा अर आपरो भेष पलट अर घोड़े माथे सवार होई परा न आगे हूं आगे हमाचार हाथी खान कने पहुंचाई दिया है। अब अठीनूं आपने कहूं दूसरे ही दिन, अरे अठीनूं आ गणगौरी तीज रो तिवार। अब गणगौरी तीज रो तिवार, अर सारी तीजणियां 16 सिणगार सज परी, अर एक गणगौर पूजा वास्ते, अर नगर हूं बारले पासे सरवर माथे जावे। आ उठे जावणी तैयारियां होय गी है। और अठीनूं मुलेश जी, हाथी खान आपरी 1000 सेना रे साथ रे मांयने, अर महुआ गांव 2 कोस बारे आई परा न आपरो ढालो दे दियो है। अब देखो जोग एड़ो बरतीजियो तो जगमाल सिंह जी न आपरी सेना और बांरा खास मेन मर्जीदान कुण हा, भोपत सिंह जी हुल, बे ई हाथे हा बठे। और ओ हाथी खान आपरा सैनिकां ने ले अर एकदम बे तीजणियां गणगौर पूजा वास्ते आई ही। उण जागा हूं बांरा पकड़ पकड़ बांवड़ा अर है ज्यूं 140 तीजणियां रो अपहरण कर लियो है। अब 140 तीजणियां ने उठूं उठाई। उण टेम रे मांयने नगर में जको बे आडा लोग तो बेचारा कांई कर सके। आई होई करिया रे, हाथी खान हमलो बोल दियो। अर अपणे महुआ गांव री तीजणियां ने लूट ले गया है। अब मुलेश जी, उठूं बे 140 तीजणियां रो अपहरण करन लेन गया। गांव रा लोग आई त्राई मचाई, बेचारा आडा आदमी कांई कर सके। और उण टाइम में कानी कानी आग फूटी। अरे अब आप करे कांई, क्यों सारा सैनिक और जगमाल सिंह जी आप तो भीकमपुर गियोड़ा, अर लारे बिण हाथी खान रे मौको मिलगो। जण ए तो कपट ईज करता हा, अर कपट रे कारण सूं तीजणियां रो अपहरण कर लियो है। तो देखो, अब बे तीजणियां रो अपहरण कर, अर बे तो उठूं सीधा आपरी सेना ले परा, अर अहमदाबाद रवाने होय गया है। अब उण टेम रे मांयने ए सीधा ही आपरा उठूं अहमदाबाद जावे है। और दोस्तों, मुलेश जी, हमें दोस्तां ने जको इणूं आगली बात है, आ भाग नंबर 2 रे मांयने जको सुणावांला सा। और आ इणूं पहली पहली री आपने इण भाग में मैं सुणाई दी। अगर कोई भूल चूक त्रुटि वे तो मैं आप सब लोगों हूं क्षमा चाहूं सा। और इणूं आगे री बात है जको आप पूरी सुणनी है, भूलजो मती। भाग नंबर 2 रे मांयने आपने बा जाणकारी मिलेला। बोलो श्री जगदम्बे मात की जय हो।